पर्पस ऑफ क्लासरूम ऑब्जर्वेशन मॉड्यूल 7 के पहले यूनिट में खुश आमदीद। इस यूनिट के अख्ताम तक आप इस काबिल हो जाएंगे कि मल्टीग्रेड तदरीस में मुनज़्ज़म मुशाहिदे की अहमियत को समझ सकें और COT के बुनियादी हिस्सों और इंडिकेटर से वाकफियत हासिल कर सकें। यूनिट 1 में हम मल्टीग्रेड तदरीस के तनाजुर में मुनज़्ज़म क्लासरूम ऑब्जर्वेशन की अहमियत पर रोशनी डालेंगे। इस यूनिट में आपको क्लासरूम ऑब्जर्वेशन टूल से भी मुतारिफ़ करवाया जाएगा, जिसे मल्टीग्रेड क्लासरूम की मुख्तलिफ नौ ज़रूरियात को समझने, तदरीसी तरीक़े कार में बेहतरी लाने और दौरान तदरीस तलबा को फ़ाल रखने के लिए डिज़ाइन किया गया है। आइए एक मुख्तसर सवाल से आगाज़ करते हैं। क्लासरूम ऑब्जर्वेशन का मकसद क्या है? इस वीडियो को 2 मिनट के लिए पॉज करें और गौर करें कि आपके ख्याल में क्लासरूम ऑब्जर्वेशन के क्या मकासद हो सकते हैं। आप चाहें तो अपने जवाब को नोट पैड पर भी तहरीर कर सकते हैं। क्लासरूम ऑब्जर्वेशन का मकसद तदरीसी तरीक़ों, तलबा की शमूलियत और मल्टीग्रेड क्लासरूम के मजमूई तनाजुर को समझते हुए उनका मुनज़्ज़म अंदाज में जायज़ा लेना और बेहतरी लाना है। ये पेशा वराना तरक्की और मौसर सीखने के माहौल के क़याम के लिए ज़रूरी है। क्लासरूम ऑब्जर्वेशन का अमल बेहतरीन तदरीसी तरीक़ों की शनाख्त के साथ साथ इन अनासिर की निशानदही भी करता है जहाँ मज़ीद बेहतरी की गुंजाइश मौजूद हो। बराह रास्त मुशाहिदे के ज़रिए हम इस बात का तयन कर सकते हैं कि असातिज़ा क्या अच्छा कर रहे हैं और कहाँ मज़ीद बेहतरी लाने की ज़रूरत है। ये अमल हमें असातिज़ा की ज़रूरियात के मुताबिक तामीरी फ़ीडबैक फ़राहम करने का मौका फ़राहम करता है। यही तामीरी फ़ीडबैक असातिज़ा की पेशा वराना तरक्की का सबब बनते हुए उन्हें अपनी तदरीसी महारतों को निखारने में रहनुमाई फ़राहम करती है। क्लासरूम ऑब्जर्वेशन का अमल मजमूई तौर पर कमरा जमात में तदरीसी अमल को मज़ीद मुअस्सर बनाता है, क्योंकि जब तदरीसी अमल में बेहतरी आती है तो तलबा की शमूलियत में इजाफा होता है और इनके तालीमी नताइज भी बेहतर हो जाते हैं। मुख्तसरन ये कि क्लासरूम ऑब्जर्वेशन एक ऐसा अमल है जो असातिज़ा की पेशा वराना तरक्की के साथ साथ तलबा की कामयाबी के तनासुब को बढ़ाता है। क्लासरूम मुशाहिदे के मकासद दर्ज झैल हैं। तदरीसी मेयार को बेहतर बनाना यानी इन्हांसिंग टीचिंग क्वालिटी, मुअस्सर तदरीसी हिकमत अमलियों की शनाख्त और मज़ीद बेहतरी की गुंजाइश के हामिल पहलुओं की निशानदही के बाद असातिज़ा अपने तदरीसी लाइहा अमल में बेहतरी लाते हैं ताकि तलबा में मुअस्सर तरीके से ताल्लुम को फ़रोग़ दिया जा सके। मॉनिटरिंग एंड सपोर्टिंग स्टूडेंट लर्निंग यानी तलबा की तालीम का जायज़ा लेना और मुआवनत फराहम करना। क्लासरूम ऑब्जर्वेशन से ये जांचने में मदद मिलती है कि तलबा किस हद तक तालीमी मवाद से इस्तिफ़ादा कर रहे हैं और क्या वो अपने तालीमी मकासद के हसूल में कामयाब हो रहे हैं। प्रोवाइडिंग कंस्ट्रक्टिव फीडबैक यानी तामीरी राय फराहम करना। क्लासरूम ऑब्जर्वेशन असातिज़ा को काबिल अमल और शबाहत पर मबनी फ़ीडबैक फराहम करने का मौका देती है। यही फ़ीडबैक असातिज़ा में पेशा वराना तरक्की को भी फ़रोग़ देती है। इनकरेजिंग रिफ्लेक्टिव प्रैक्टिसेस यानी तदरीसी अंदाज में अज़ खुद गौर व फ़िक्र की हौसला अफजाई करना। असातिज़ा अपने तदरीसी तरीक़ों और क्लासरूम मैनेजमेंट की महारतों पर अज़ खुद गौर करते हुए अपनी कारकर्दगी को बेहतर बनाते हैं। COT प्रमोट्स कंसिस्टेंसी यानी क्लासरूम ऑब्जर्वेशन तसलसल को फ़रोग़ देती है। एक मुनज़्ज़म क्लासरूम ऑब्जर्वेशन टूल का इस्तेमाल कमरा जमात में यकसा मेयारात और तदरीसी तरीक़ों के इस्तेमाल में तसलसल को यकीनी बनाता है। सपोर्ट प्रोफेशनल डेवलपमेंट यानी पेशा वराना तरक्की की मुआवनत। क्लासरूम ऑब्जर्वेशन के दौरान जमा किए गए डेटा को अहदाफ पर मबनी ट्रेनिंग, रहनुमाई और कोचिंग के लिए इस्तेमाल किया जा सकता है। फैसिलिटेट कोलैबोरेशन यानी ताआवुन को फ़रोग़ देना। क्लासरूम ऑब्जर्वेशन का अमल ताआवुन पर मबनी एक ऐसे माहौल को फ़रोग़ देता है जहां असातिज़ा, हेड टीचर्स और मुंतज़मीन मिलकर तदरीस और ताल्लुम के अमल को बेहतर बनाने के लिए काम करते हैं। मल्टीग्रेड क्लासरूम्स के तनाजुर में क्लासरूम ऑब्जर्वेशन का अमल इस अमर को यकीनी बनाता है कि मुख्तलिफ जमातों से ताल्लुक़ रखने वाले तलबा की इनफरादी ज़रूरियात को पूरा करने के लिए मख़सूस और मुअस्सर तदरीसी हिकमत अमलियों को अपनाया जा सके। चैलेंजेस और क्लासरूम ऑब्जर्वेशन। आइए इस बात पर गौर करते हैं कि मल्टीग्रेड क्लासरूम में असातिज़ा को किन चैलेंजेस का सामना है और क्लासरूम ऑब्जर्वेशन इन्हें कैसे दूर करने में मदद कर सकती है।
2 منٹ کے لیے ویڈیو کو پاز کریں اور اس بارے میں غور کریں کہ ملٹی گریڈ تدریس کے لیے کلاس روم آبزرویشن کیوں اہم ہے اور ملٹی گریڈ تدریس کے تناظر میں اساتذہ کو کن مخصوص چیلنجز کا سامنا ہے۔ اپنی رائے نوٹ بک میں تحریر کریں۔ ملٹی گریڈ کلاس روم میں چیلنجز۔ ملٹی گریڈ تدریس میں اساتذہ کو منفرد نوعیت کے چیلنجز کا سامنا ہوتا ہے، جیسے مختلف جماعتوں سے تعلق رکھنے والے طلباء کی مختلف و نوع تعلیمی ضروریات کا انتظام کرنا، وقت کو متوازن اور مؤثر طریقے سے استعمال کرنا، سرگرمیوں میں ہر طالب علم کی شمولیت کو یقینی بنانا۔ یہ چیلنجز چند اہم چیلنجز ہیں جو اساتذہ کو درپیش ہوتے ہیں۔ کلاس روم آبزرویشن ان پیچیدگیوں کو حل کرنے میں اہم کردار ادا کرتی ہے۔ اساتذہ کو ان چیلنجز سے نمٹنے کے لیے مختلف حکمت عملیہ اختیار کرنے میں مدد دیتی ہے اور ان پہلوؤں کی نشاندہی کرتی ہے جہاں مزید بہتری کی گنجائش ہو۔ کلاس روم آبزرویشن ملٹی گریڈ ٹیچنگ کے چیلنجز کا سامنا کرنے کے لیے ایک مؤثر ذریعہ ثابت ہوتی ہے۔ ملٹی گریڈ کلاس رومز مختلف چیلنجز کے حامل ہوتے ہیں۔ ان میں اساتذہ کو مختلف جماعتوں سے تعلق رکھنے والی طلباء کی ڈائیورس نیڈز کو پورا کرنے کی ضرورت ہوتی ہے۔ وقت کا مؤثر استعمال، تدریسی طریقے اور سرگرمیوں میں طلباء کی فعال شمولیت جیسے پہلو اکثر نازک صورتحال اختیار کر لیتے ہیں۔ یہی وہ صورتحال ہے جہاں کلاس روم آبزرویشن بے حد مفید ثابت ہوتی ہے۔ ایک منظم مشاہدے کے ذریعے اساتذہ اور رہنما درج ذیل امور انجام دے سکتے ہیں۔ آئیڈینٹیفائنگ ٹیچنگ اسٹریٹجیز یعنی تدریسی حکمت عملیوں کی نشاندہی کرنا۔ ایسی تدریسی حکمت عملیوں کی نشاندہی کرنا جو ملٹی گریڈ طلباء کی ڈائیورس نیڈز کو مؤثر طریقے سے پورا کر سکیں۔ ہائی لائٹنگ ایریاز فار امپروومنٹ یعنی بہتری کی گنجائش کے حامل پہلوؤں کی نشاندہی کرنا۔ کلاس روم مینجمنٹ یا تدریسی طریقوں میں ان پہلوؤں کی نشاندہی کرنا جہاں نتائج کو بہتر بنانے کے لیے تبدیلیوں کی ضرورت ہو۔ انشورنگ اسٹوڈنٹ انگیجمنٹ یعنی طلباء کی فعال شمولیت کو یقینی بنانا۔ اس بات کو یقینی بنانا کہ طلباء کو ایسی سرگرمیاں دی جائیں جو جماعت کے معیار سے قطع نظر تمام طلباء کے لیے چیلنجنگ ہوں اور وہ ان میں برابر مشغول ہوں۔ آئیے یہ سمجھتے ہیں کہ ملٹی گریڈ تدریس کے لیے ایک نیا کلاس روم آبزرویشن ٹول کیوں تیار کیا گیا ہے۔ موجودہ سی او ٹی اگرچہ مونو گریڈ کلاس رومز کے لیے مؤثر ہے، لیکن ملٹی گریڈ کلاس رومز میں اسے استعمال کرنے میں نمایاں دقتیں پیش آتی ہیں۔ ان کلاس رومز کو منفرد چیلنجز کا سامنا ہوتا ہے اور ایگزسٹنگ آبزرویشن ٹول ان پیچیدگیوں سے نمٹنے کے لیے موزوں نہیں تھا۔ اس مسئلے کے حل کے لیے خاص طور پر ملٹی گریڈ کلاس رومز کو مد نظر رکھتے ہوئے ایک نیا کلاس روم آبزرویشن ٹول ڈیزائن کیا گیا ہے۔ یہ ٹول عمومی مشاہدات سے آگے بڑھ کر ملٹی گریڈ تدریسی ماحول کی مخصوص ضروریات پر توجہ مرکوز کرتا ہے۔ آئیے ملٹی گریڈ تدریس میں نئے کلاس روم آبزرویشن ٹول کا جائزہ لیتے ہیں۔ ہینڈ آؤٹ 7.1 ڈاؤن لوڈ کریں۔ اس ویڈیو کو 10 منٹ کے لیے پاز کریں اور پھر کلاس روم آبزرویشن ٹول کا بغور جائزہ لیں۔ یہ ٹول ملٹی گریڈ تدریس کے چیلنجز کو حل کرتا ہے۔ اس نئے سی او ٹی کا مقصد اساتذہ کو ملٹی گریڈ تدریس میں ان کی تدریسی مہارتوں کے حوالے سے ایسا فیڈ بیک فراہم کرنا ہے جو قابل عمل بھی ہو۔ اسے 3 حصوں میں تقسیم کیا گیا ہے۔ سیکشن اے عمومی معلومات پر مشتمل ہے جو آبزرویشن شروع کرنے سے پہلے پر کیا جانا چاہیے۔ سیکشن بی 13 پریکٹسز پر مشتمل ہے۔ اسے مؤثر تدریس کے حوالے سے 5 کی انڈیکیٹرز میں تقسیم کیا گیا ہے۔ ہر پریکٹس کو 3 درجات نمبر 1 ایمرجنگ، نمبر 2 ڈیولپنگ اور نمبر 3 پروفیشنٹ میں سکور کیا جائے گا۔ مشاہدہ کار تدریسی عمل میں مزید بہتری لانے کے لیے منتخب کردہ 2 پریکٹسز ریکارڈ کرے گا اور استاد کو ان سے متعلق ایکشنیبل فیڈ بیک فراہم کرے گا۔ اسٹرکچر آف سی او ٹی ملٹی گریڈ تدریس کے چیلنجز کے ساتھ نہایت احتیاط سے ہم آہنگ کیا گیا ہے۔ اس میں مشاہدہ کار کلاس روم مینجمنٹ، سبقی منصوبہ بندی، تدریسی حکمت عملیوں، تدریسی عمل میں طلباء کی شمولیت اور طلباء کے جائزہ کار جیسے اہم کلیدی پہلوؤں کا جائزہ لیتا ہے۔ یہ سی او ٹی مؤثر تدریس کے 5 انڈیکیٹرز پر مبنی ہے۔ نمبر 1 کلاس روم مینجمنٹ۔ اس سے مراد ایسی حکمت عملی وضع کرنا ہے جس میں ایک ہی جگہ پر مختلف جماعتوں کے حامل طلباء کی تدریس کا مؤثر انتظام ہو سکے۔
नंबर 2, तालीमी कैलेंडर और सबक की मनसूबा बंदी। इससे मुराद मल्टी ग्रेड टीचिंग की ज़रूरियात को बगैर किसी रुकावट के पूरा करने के लिए सबक और तदरीसी वक्त की मनसूबा बंदी करना है। तदरीसी हिकमत अमलियाँ। इससे मुराद ऐसी तदरीसी हिकमत अमलियाँ अपनाना है जिनसे मुतनव्वे तालीमी अहदाफ को हासिल किया जा सके। नंबर 4, तलबा की शमूलियत। इससे मुराद ऐसी तकानीक इस्तेमाल करना है जो मुख्तलिफ जमातों के तलबा की फ़ाल शमूलियत को मुमकिन बना सकें। नंबर 5, जायज़ा और फीडबैक। इससे मुराद तशख़ीसी जायज़े और फीडबैक के ज़रिए तलबा की पेशरफ्त की निगरानी करना और उन्हें रहनुमाई फराहम करना है। आइए यूनिट 7.1 ऑब्जर्वेशन के मकासद के अहम नुकात का इआदा करते हैं। क्लासरूम ऑब्जर्वेशन का मकसद तदरीसी तरीक़ाकार का जायज़ा लेते हुए उनमें बेहतरी लाना, तदरीसी अमल में तलबा की शमूलियत को बढ़ाना और मौसर तदरीसी अमल के लिए कमराए जमात के मौसर इंतज़ाम की तरगीब देना है, जिसके नतीजे में बेहतर तालीमी नताइज के साथ साथ असातिज़ा की तरक्की भी मुमकिन होती है। क्लासरूम मैनेजमेंट, तालीमी कैलेंडर और सबक की मनसूबा बंदी, तदरीसी हिकमत अमलियाँ, तदरीसी अमल में तलबा की फ़ाल शमूलियत और जायज़ा तदरीसी अमल के 5 अहम पहलू हैं जिन पर 13 क्लासरूम प्रैक्टिसेस पर मुश्तमिल इंडिकेटर्स और एक्शनेबल फीडबैक देना नए क्लासरूम ऑब्जर्वेशन टूल के अहम पहलू हैं। रिफ्लेक्शन एक्टिविटी एक उम्दा तरीका है जिससे आप अपने सीखने को तक़वियत दे सकते हैं और इस बात की निशानदही कर सकते हैं कि कहाँ मज़ीद वजाहत की ज़रूरत है। आइए अब सोचिए और यूनिट 7.1 में से कोई से भी 3 अहम लर्निंग पॉइंट्स लिखे जो आज आपने सीखे हैं।